महाराज की जय। हो मैंने तुझ में ही रब को पाया। हो मैंने तुझ में ही रब को पाया। मैं बाबा तुझे रब जाणिया हो। मैं बाबा तुझे रब जाणिया। मन के कोयली बोले वो दाई, भज ले सिया राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के कोयली बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के कोयली बोले गा भैया, भज ले सिया राम। भज ले सिया राम गा भैया, भज ले हरि नाम। भज ले सिया राम गा भैया, भज ले हरि नाम। भज ले सिया राम गा भैया, भज ले हरि नाम। भज ले सिया राम गा भैया, भज ले हरि नाम। भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। गाँव के बोले अंगना अंगना मानस गंगा बोहावे। गाँव के बोले अंगना अंगना मानस गंगा बोहावे। रामायण के गुरगुर बोली सबो मन ला भावे। रामायण के गुरगुर बोली सबो मन ला भावे। गाँव के बोले अंगना अंगना मानस गंगा बोहावे। गाँव के बोले अंगना अंगना मानस गंगा बोहावे। रामायण के गुरगुर बोली सबो मन ला भावे। रामायण के गुरगुर बोली सबो के मन ला भावे। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली, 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 मन के कोयली, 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 मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के कोयली बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले हरि राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। मन के सुआ बोले गा भैया, भज ले सिया राम। सियावर रामचंद्र की जय। जाति पाति कुल धर्म बढ़ाई, धन बल परिजन गुण चतुराई। भक्तिहीन नर सोई कैसा, बिनु जल बारिध देखई जैसा। जाति पाति कुल धर्म बढ़ाई, धन बल कुटुंब गुण, धन दौलत पैसा, ये सब होए के बाद भी अगर मनुष्य में भक्ति नहीं है ना, तो बिल्कुल ऐसे है जैसे बादल दिखथे नहीं कि पानी है, बिन बादल के पानी जैसे दिखथे। ऐसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज के कहना है, नवधा भक्ति कहूँ तोहि पाई। भगवान राम कहाथे माता सबरी ला का, नवधा भक्ति कहूँ तोहि पाई, सावधान सुनु धरु मन माही। माता सबरी बर किहिस कि ध्यान से सुन, तो नवधा भक्ति कहाथंव। कैसे? का है नवधा भक्ति? जेन हमन ये नवधा के अर्थ होथे 9 दिन वाले, है नी? 9 दिन ले होना चाहिए नवधा भक्ति, तेन वाले नवधा भक्ति। अब तो ये अखंड चलत हे, मतलब एकर कोई सीमा नहीं है दाई हो। कई जगह अभी हमन देखेन कि 10 बजे बंद हो जाथे भैया, आप मन से अनुरोध है, आप मन काली जुवार, आप ला हमन समय नहीं दे सकन। लेकिन अखंड नवधा ही हरे, जेन माता सबरी ल भगवान रामचंद्र सुनाए, इसने चलत रहिथे दाई, अविरल धारा बहते रहिथे। जैसे मंदाकिनी गंगा बोहात हे, इहू एक गंगा हे। हाँ। जेन यहाँ बैठ के कथा ला सुन लिस ना, ओला उतने पुण्य मिलथे जतना वहाँ स्नान करे के मिलथे। वहाँ ठंडी में जड़ा जाहू, लेकिन यहाँ मस्त अपन चद्दर के बिलांगी ओढ़ के बैठे हन, कथा सुनत हन, एमा उतने फल मिलना है हमन ला। हाँ। भगवान रामचंद्र जी महाराज माता सबरी ल सुनाए। प्रथम भक्ति का है? प्रथम भगति संतन कर संगा। पहली भक्ति राम जी महाराज कथे कि पहली भक्ति संत के संग करना। आजकल दाई हो, संत के नाम में सब असंत भरे हुए हैं, है नहीं? जगह जगह सुनथन कि वो साधु ऐसे है, वो साधु ऐसे, वो संत ऐसे। संत वो होबे नहीं करे दाई। कोई जरूरी नहीं है कि कोई भगवा वस्त्र धारण कर ली, बड़े बड़े दाढ़ी मेछा कर ली, जटा वाले हो गए, तीन अंगला लगा ली, वही साधु हो गए, है नहीं? ऐसे नहीं। जेकर हृदय में भगवान के प्रति, जेन हमन ला भगवान के पास ले जाए, भगवान के मंदिर तक पहुंचा दे, हमर हृदय में भक्ति जगा दे, वही संत दाई हो। अउ आजकल सब किते नहीं मांगत रहिथे। अउ तो मैं देखे हूँ कि कई झन मन ह मदिरा पान, शराब पी के भी ये मानस मंच में बैठथे। मोर आंखों देखा बात हरे। दाई, भगवान के भक्ति करना है ना, ये सब ला त्यागे लगही, तब भगवान के भक्ति मिलथे। अब तेहा दारू पी के आके कथा कहत हस, त का तोर कथा हे, ये मन सुनही, है नहीं? अउ का हमन ल लगही? कई जगह देखे हो, गुटखा खात खात कथा कहत हे। एकदम मैं जैसे देखे हो दाई, उसने मैं बताया ना आप मन ला, मैं ज्यादा पढ़े नहीं हूँ रामचरित मानस के बारे में, लेकिन जेन भगवान हमन ला सीख देथे कि निर्मल मन होना चाहिए। एकर मन यही नहीं है कि हमन दारू पियन, मांसाहार करन, कथा ला कहत रहन। बिल्कुल साफ होना चाहिए। प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसर रति मम कथा पसंदा। आप सबके अंदर भी वही नवधा भक्ति है, जेन माता सबरी के अंदर रहिस हे, जेन कथा ला सुनत हो, कथा प्रसंग ला सुनत हो, है नहीं? एक बच्चे रहिथे छोटे से, बहुत जिद करथे, देखे हो ना, लइका मन जिद करथे, हर जिद ला बच्चा मन के पूरा नहीं करना चाहिए। काबर? एक नारी हठ, बाल हठ, राज हठ, तीन प्रकार के हठ के सुने ले मिलथे। एक झन छोटे से लइका किथे, "पापा, पापा, मोला कुर्सी में बैठार।" बहुत छोटे, 2 साल के बच्चा, ओकर पापा बैठार देथे गा। लइका कहाथे कुर्सी में बैठार, "ले बेटा, बैठ जा।" अब बाल हटता है, कई बार लइका मन जिद करथे, "नहीं, मैं एला खाहूँ, मैं ओला खाहूँ, मैं चीनी।" आजकल लइका मन जेन ला नहीं खाना चाहिए, वही ज्यादा खाथे। चाउमीन, मोमोज, चाइनीज पकोड़ा, ये सब ला खाथे। ये सब तो बीमारी के कारण है दाई हो। आज देखे हो नहीं, छोटे से छोटे लइका मन ला पेट दर्द, पहिली मन नहीं होत हे अइसन। आज छोटे छोटे लइका मन ला, मैं तो देखता हूँ छोटे छोटे बहिनी मन ला आजकल इतना परेशानी होथे, बहुत कम उम्र में मासिक धर्म के इतना परेशानी। रोज मोर पास ऐसे पेशेंट आत रहिथे कि नहीं भैया, मोला महीना में एकदम गड़बड़ी हो जाथे, आबे नहीं करे। यही सब रीजन है। ये चाइनीज पकोड़ा, मोमोज बने तो हमर मन बर नहीं, हमर शरीर ही अइसन नहीं दाई, छत्तीसगढ़ वाले मन जेन ओला पचा सके। वो तो चाइना वाले मन बर हरे ना, जेन मन ओती के वातावरण ऐसे है, तिखर मन बर हरे, हमर मन बर ये सब चीज नो हरे। ओकर सेती सही संगत होना बहुत जरूरी है। राम जी महाराज माता सबरी ला किथे, "प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा।" अउ वैसे कथा होना चाहिए, जेन ला सुनो त हमेशा मन में, हर कोई मंडली वाले मन दाई, भले कइसनो रहे, नहीं पढ़े रहे, झन रहे, लेकिन एक बात ओकर ऐसा रहिथे कि हमर जीवन में उतारे के लायक रहिथे, हमन ला सीखे के लायक रहिथे। कोई भी रहे, का लइका मन हठ करथे कि मोला ये खवा दे। अब एक झन लइका रहे, अपन पिता ल किथे, "पापा, पापा, मैं कुर्सी में बैठूं।" बैठार दिस। अब किथे कि "पापा, पापा, हाथी ला।" ओकर पापा किथे, "हाथी बाद में ना, हाथी ले, कुर्सी में बैठार ना हाथी ला।" काला बैठारे सकी, बाल हठ हे, लइका मन तो जिद करना ही रहिथे। अब लइका ल बैठार सकथे, लेकिन हाथी ल बैठारे सकथे कुर्सी में? नहीं बैठार सकस। तो इसलिए माता मन बहुत जिद करत रहिथे घर में, हमन देखे हन, हमरो माँ करथे घर में। "मोर बर ते काही नहीं ले हस, अतना दिन होगे घर में आए हो, कुछ कुछ नहीं ले हस, है नहीं? अतना दिन होगे, का ले हस मोर बर? कुछ नहीं ले हस, ये ले दे, वो ले दे।" अरे, आदमी के पहले देख लो कि पति कमाथे, काकर बर कमाथे। ऐसे नहीं कहा दाई हो तुमन हा, मोर बात ला गलत मत समझहू, लेकिन रहिथे, नारी के हठ बहुत ज्यादा रहिथे। ओला ये नहीं दिखे कि अरे, दिन भर कमा के आथे, हमरे मन बर कमाथे। या तो पुरुष मन भी नहीं सोचे, दिन भर महिला कमाथे, तो चल कैसे हे, एक बार पूछ ला, है नहीं? हाँ। हमर गांव में देखे हो, ओकर पत्नी कमाथे, दिन भर जाके मेहनत करथे, और ओकर पति ओला मारथे, ओकर दारू पी लेथे, ओकर पैसा। एकदम सत्य घटना है। अब वैसने कि ओकर पत्नी ह मांग लेथे सब ला, पति दिन भर कमात ला, कतना कमा के लाए हस दे मोला, ऐसे हठ जिद में, मोला ये लेना है, हाँ, मोला गुलू बंद पहनना है, मोला सोना का हार पहनना है, ऐसे जिद माता मन के। लेकिन ये जिद ह अति के अंत के कारण बनथे। हमन पहली तो हमर गांव में डंडा धर के माता मन निकले रहा, ऐसे चौक चौक में बैठे, हाँ, नारी शक्ति जागेगी, दरुआ मंदुआ भागेगी, इसी के कहाँ रोके सके, वो मन बैठे रहा दूसर जगह। सही तो है वो, पहली वो डंडा धरे का का है ओमन ला? माता मन हा ऐसे नहीं रहे, डंडा धर के यार, हमर गांव पहली बैठे बैठे रहे ऐसे। महिला कमांडो। महिला कमांडो, हाँ, वही मन हा। अब तो वो मन कमांडो कहाँ नंदागे पता ही नहीं चले दाई मन। अभी देखो इतना सारा फिर दारू के भट्टी खुला था। हाँ? सरकार ह सिर्फ हमन ला बुद्धू बनाए के काम करथे, है नहीं? 1000 जरूर देवत हे, लेकिन वो सब ले लेवत हे तुम्हारे मन से, ऐसे नहीं है। बस इतना सब चीज के महंगाई बढ़ गे दाई हो, सोचो ना, पहले ऐसे नहीं रहिस हे, इतना महंगा नहीं रहिस हे हर चीज। अभी पेट्रोल के दाम कितना बढ़ गए, खाए के तेल ह 150 रुपये किलो हो गए। हाँ, हाँ। हाँ। त अभी अउ दारू तभो आदमी मन पियन नहीं छोड़े, नहीं छोड़ सके। हाँ, वही में सरकार कमावत हे, अपन घर ला भरत हे, अउ हमर मन के घर ला उजाड़त हे, है नी? ककरो शराब के अर्थ ही ये दाई हो, स मतलब जो सड़ा देती है, रा मतलब जो राख कर देती है, ब मतलब जो बर्बाद कर देती है, ये शराब है। ककरो घर आज तक ऐसे नहीं होही कि शराब पिए से बने होही घर, बिगड़ेच हे। अउ शीशी ल देखथों मैं, हाँ, कि तेंह पिए हस, ओला बार देस, अउ कई झन मन चिमनी जलाए रहिथे, एकर तन ला बार देस, सब घर में आगी बर के तेंह बारत हस, अउ पता नहीं काला काला बार देबे, है नी? ऐसे कई झन मन तो, अभी हमन यहाँ तो नहीं, गाँव एक जगह गए हैं, तो चिमनी ले, इसमें देखे, वो चिमनी में माटी तेल डला रहा है, माटी तेल, एक ठो बत्ती अउ दारू के शीशी रहा है, खाना खाए बैठे रहा, अंधियार हो रहा है, वही बारिश में अच्छा, दारू के शीशी हरे, उही में बारे रहिस हे। अभी भी कई झन मन उसने बारथे, दारू के शीशी में, है नी, चिमनी। अब आदमी जेन पिए रहिथे ना, त का मिलथे ओला? कुछ नहीं मिले, कुछ नहीं मिले। एक झन इसने रहय, पिए रहय, अपन साइकिल में गिस, भट्टी पी के आवत रहय। मैं केहेंव, "का मिलिस गा तोला? पीथस, काबर पीथस?" वो किथे, "14 रत्न में से एक ठन शराबो निकले हे।" जेन समुद्र मंथन होय रहिस ना, ओमा 14 रत्न निकले रहिस दाई। श्री रंभा विष वारुणी अमिय शंख गजराज, धन्वंतरि सुर धेनु तरु चंद्र कल्प मणिबाज। उही सुर जेन सुरा दारू मतलब राक्षस मन पिए रहिस हे। अउ आजकल पीथे तेनो मन राक्षस। अब वो जनम के, तेने मन ये जनम में पीथे, अइसे। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भगति अमान, चौथी भगति मम गुण गण, करई कपट तजि गान। भगवान के तीसरा भक्ति जेन हे ना, गुरु के चरण के सेवा हे। गुरु बनाए हो? नहीं बनाए? बनाए ना, लइका मन के भी बनवाओ। अउ नहीं बने हे त ओला समझाओ कि जेन हमर गुरु हे, तेने तुहरो गुरु हे अभी, है नहीं? गुरु बनाना बहुत जरूरी हे दाई। अउ अइसे गुरु बनाओ जेन दरुहा मंदुहा मत रहय, मांसाहार सेवन मत करय, अइसन गुरु बनाओ। बहुत जरूरी हे गुरु बनाना जिंदगी में, तभी एक सही रास्ता मिलथे अउ आदमी आगे बढ़ पाथे। जिंदगी में का हे, खात हन, कमात हन, पियत हन, है नहीं? अइसने चलथे जिंदगी, अइसने चलत रही। लेकिन गुरु सही राह दिखाथे हमन, हमर जिंदगी में कइसे। अभी कोई नहीं होही कि भगवान के नाम लेत होही, भगवान के लिए समय निकालत होही आधा घंटा, 1 घंटा, अइसे नहीं रहय। हमन सिर्फ दिन भर आज कतना कमाई होइस हे, रात कन, हाँ, 2000 होए, आज दिन के कमाई 200 होए, हाँ, कइसे घर चलाना हे, घर कइसे चलाना हे, अतने सोच के हमन जिंदगी में बिता देथन। अउ जिंदगी बितात बितात देखो, बचपन ला सब खेल कूद में बिता देथे, जवानी आथे, कमाना हे, शादी करना हे, शादी होइस, लोग लइका पैदा करना हे, ओला पढ़ाना हे, ओला बड़े करना हे, अइसे जिंदगी पहा देथे। जब सियाना आथे ना, तब आदमी सोचथे, "अरे काश मैं भक्ति कर लेतेंव, भगवान के नाम।" नहीं ले सके, मरे के टाइम नहीं ले सके आदमी, नहीं आय। मोर साक्षात मोर सामने में जब एक पेशेंट रहिस हे, मैं केहेंव, "दाई, राम राम बोल लेबो, मोला लगथे तोर आखिरी समय आय।" मुंह ले आवाज ही नहीं निकले दाई, वेंटिलेटर में रहय, मैं केहेंव, "बोल दाई, राम राम बोल।" चुप, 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 निकल गे। अइसे रहिथे। एकर सेती जब तक जिंदगी हे ना, भगवान के नाम लो, जतना समय मिलथे। अउ ये तो शायद 3 दिन के आप मन के गांव में कार्यक्रम हे नहीं, 3 दिन तक जतना ये भवसागर ले पार होना हे, ये नदिया में डुबकी लगा लो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हरे राम हरे राम राम। कहाँ जाथस दाई? बइठ ना वो, तोरे बर तो गाना गात हंव डिस्को वाले, हाँ भाई, बढ़िया जोरदार ताली के साथ। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। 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 मन मा समा गे बंसी वाला रे मोर, मन मा समा गे मुरली वाला रे मोर। मन मा समा गे मुरली वाला रे मोर, मन मा समा गे बंसी वाला रे मोर। बोले सियावर रामचंद्र की जय। अरे पैसा लगता है। ना खर्चा लगता है, पैसा लगता है ना खर्चा लगता है। प्रभु श्री राम जी के नाम में ताली बजाओ, बड़ा अच्छा लगता है, बड़ा अच्छा लगता है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। देखो, ताली काबर बजवाथे जानथव? ये जेन हमर हाथ हे ना, ये छोटे छोटे नर्व के एंडिंग रहिथे, एमा आके ना हमर शरीर के हाथ अउ पैर में, एमा खतम हो रहिथे, जेन कोशिका तंत्र के छोटे छोटे तंत्रिका आखिरी इही म हो रहिथे। जब ये दोनों टकराथे ना, तो हमर शरीर के ब्लड सर्कुलेशन बढ़ जाथे दाई। हाँ, जैसे ब्लड सर्कुलेशन बढ़थे, एक बहुत जोर से जे करंट लगथे ना, वैसे झटका पहुंचथे दिमाग ला, तो सर्कुलेशन बरकरार रहिथे। जतना ताली बजाथे, कभू बीपी, शुगर, ऐसे वाले परेशानी नहीं होय। हाँ, अउ एकदम अच्छा बात बताऊं, अभी वैज्ञानिक मन रिसर्च करे हे कि कोई आदमी अगर 15 दिन में एक दिन उपवास करथे, 15 दिन में एक दिन उपवास करथे, मतलब महीना में दो दिन, है नहीं? 15 दिन के अंतराल में दो दिन, साल में 24 दिन, ऐसे करके 15-15 दिन के गैप में उपवास करथे अउ फलाहार सेवन करथे, तो जिंदगी में कभू कैंसर नहीं होय, कैंसर जैसे बीमारी नहीं हो सके। अउ ई बात ला सोच के देखव कि हमर जेन संत मन रहिस हे, उमन एकादशी के उपवास ला बताए। एकादशी महीना में सिर्फ दो दिन आथे, वही 15 दिन के अंतराल में आथे दाई। आज एमन रिसर्च करे, वो हमर साधु संत मन कतना साल रिसर्च करके बैठे, है नहीं? हाँ। मुनि उही हे जेन मनन करथे, साधु उही हे जेन रिसर्च करके बैठे हुए। भगवान रामचंद्र जी महाराज ही के कि तीसरी भक्ति गुरु पद पंकज सेवा, है नहीं? गुरु के पद के सेवा करना है। और चौथा भक्ति यही है कि मन में कपट नहीं होना चाहिए, ककरो भी मन में कपट नहीं होना चाहिए। हमन देखथन कि मंदिर में गे रहंव, महूं ह, बिहनिया बिहनिया सोमवार के दिन रहय, एक झन दाई आ रहे, तो तुमरे मन सन सियानी दाई हे, बेल पत्ती चढ़ाई।